Bismillahirrahmanirrahim. We are starting the series of Islamic studies lecture, and it is made video for all of the students, those who are preparing for the competitive exam, and especially for the Sindh provinces. I would define in both languages, in English as well as in Sindhi, so that our Sindhi community people can prepare this subject in a very authentic and best way. So, the syllabus of Islamiyat, the first chapter is Introduction to Islam, and the second chapter is study of Seerah of Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam as a role model, and the third chapter is Human Rights and the Status of Women in Islam. Fourth chapter is Islamic Civilization and Culture, and the fifth chapter is Islam and the World, and apart from this, Public Administration and Governance in Islam, and Islamic Code of Life. These are the complete syllabus. Now moving to words, the version of this version into the Sindhi is that Islamiyat जेको सब्जेक्ट आहे इन जा मेजर्स डिफरेंट पोर्शन्स आहिनि. पहिरियों पहिरियों इहो असांजो चैप्टर आहे इंट्रोडक्शन टू इस्लाम जो तारुफ़ ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत. त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कीअं हिकिड़ा रहनुमा आहिनि हिकिड़े माना इनफरादी ज़िंदगी जे हिसाब सां. उन खां बाद हिकु उस्ताद लाइ कीअं रहनुमाई करे सघनि था. उन खां बाद हुकूक जेके इंसानी हुकूक आहिनि ऐं उन खां बाद औरत जो हिकिड़ो स्टेटस आहे उन जे बारे में इस्लाम छा थो चए. इस्लामी तहज़ीब आहे उन खां बाद सकाफ़त जो छा कॉन्सेप्ट आहे इन जे बारे में. ऐं इस्लाम ऐं दुनिया जो माना कहिड़ो हिकिड़ो तालुक़ु आहे पाण में इन शइ जे बारे में. उन खां बाद पब्लिक एडमिनिस्ट्रेशन गवर्नेंस इन इस्लाम. त इस्लाम में माना निज़ाम हुकूमत जो छा कॉन्सेप्ट आहे. ऐं इस्लाम कोड ऑफ लाइफ, इस्लाम हिकिड़ो ज़ाब्तो हयात कीअं आहे, इहो असांजो सिलेबस आहे. उन खां बाद फस्ट जेको असांजो टॉपिक आहे कॉन्सेप्ट ऑफ इस्लाम, अॼु असां उन जे बारे में पढ़ंदासीं. हाणे हिन में पहिरें पहिरें कॉन्सेप्ट ऑफ इस्लाम में इस्लाम वर्ड खे जॾहिं असां डिफाइन कंदासीं, इस्लाम वर्ड जेको आहे हैज़ बीन टेकन फ्रॉम द अरबिक वर्ड सलम विच मीन्स सबमिशन, सरेंडर एंड ओबीडेंस. इस्लाम अरबी लफ़्ज़ सलम मां वरितो वियो आहे जंहिंजी माना आहे पंहिंजो पाण खे हवाले करे छॾणु, सुपर्द करे छॾणु या उनखां बाद फर्मा बरदारी करणु. ऐं उनखां बाद एज़ अ रिलीजियस कॉन्टेक्स्ट जे बारे में जॾहिं असां ॻाल्हाईंदासीं, इस्लाम स्टैंड्स फॉर द कंप्लीट सबमिशन एंड ओबीडियंस टू अल्लाह. इन खे असां इस्लाम चवंदासीं. त इस्लाम जो इहो ई मक़सदु आहे त पंहिंजो पाण खे मुकमल हवाले करे छॾणु ऐं उनखां बाद अल्लाह जी फर्मा बरदारी करणु इस्लाम जो नालो आहे. जॾहिं को बि इंसान इस्लाम क़बूल करे थो, उनजो मक़सदु इहो आहे त हू मुकमल तरीक़े ते अल्लाह जी फर्मा बरदारी